दो हगा भाई। हाँ। अटूट प्रेम। हाँ। अति प्रेम। अरे। दोई भाई बड़ा हुआ। खमा। दोई भाइयों रो हो गयो ब्याव। हाँ, शादी होगी। अब आपस में देराणी जेठाणी रे बणे नी। हाँ। तो लुगाई रे नी बणे, कांई इलाज करो? अरे, न्यारा वो। कोई ज इलाज है, बीजो दुनिया में कोई इलाज नहीं। अरे। दोई भाई हो गया न्यारा। हाँ। हमें एक बीजी देराणी जेठाणी मुंडो देखणो नी चावे। हाँ, बणे नी। जो मोटोड़े भाई रो छोकरे रो हगपण करने आया गनात। हाँ। मोटोड़े भाई लुगाई कियो, देखो थारो नैनकियो भाई अपणे घरे आयो। हाँ। तो ओ हगपण होवा नी दूं। गेली है, मारे भाई लावा री बात करे, हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। हाँ, मुंडो नी भाळूं। पण भाइयों भाइयों रे प्रेम हो। अरे। मेहमानों ने रोटियों जिमाड़। खमा। मोटोड़ो भाई गयो नैनके भाई रे घरे। अरे। जान के देखे थारे भाभी री एड़ी आदत है। हाँ। थारे भाभी रो एड़ो हभाव है। हाँ। तू थारे भाभी हमें भाळजे मती। हेले रो हाके रो काम राखजे मती ना। मेहमान आयोड़ा सुबह बेगो आजे। हाँ। सूरज किरण काढ़ी। अरे। मेहमानों रे बीच में बैठो। हाँ। हथायों करे। अरे। मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ी। हाँ। आपरे टाबर ने मेलियो, जा था पापा ने बुला। हाँ? था पापा ने बुला। अरे। थे कहता न थारो भाई नी आवे ने कीकर आयो अपणे घरे? अरे। गेली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो। हाँ। आपे क्यों हाको पाड़वा गया? अरे। सोनी बैठो। खमा। के सो बैठो, पण अठे आंगणो मेहमान रोटियों रो हाको करो नी। हाँ। जो भेळो जीमवा नी आणो चाहिए। अरे। के हो, हो, नी आवे। नी आवतो। भाई रे भाई रे के दीड़ो। हाँ। अबे मेहमान रोटियों रो हाको कीधो। अरे। अने नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट भाई सेणो रा हाथ धोवाड़े। लुगावड़ी री नजर पड़ी, थे कहता न थारो भाई नी आवे ने आंगणे कीकर आयो? आयो। गेली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो। हाँ। आयो तो ई आपरे काम करे। हाँ। मेहमानों रा हाथ धोवाड़े। आपरे। अपणे मेहमान। हाँ। अब मेहमान कोई बेंटियोड़ा थोड़ी वे। अरे। मेहमान तो हरका ई वे। हाँ, हैंग हरका ई वे। अबे ते जणो भाई रे भाई ने बात देखो के मेहमान रे भेळो जीमवा नी बेणो चाहिए। हाँ। अन परो बैठो तो हूँ थाळी में धोबो बन धूड़ नाख देऊँ। धूड़ परी नाखूं। के टाळ कोई जीमे। अरे। भाई रे भाई ने बात कीधोड़ी के थारे मेहमानों भेळो बेन को लूंदो हलो खावणो। हाँ। पाड़ी थाळी लेन बैठ जाजे। अरे। घी घातणो मारे हाथ में है। अन मेहमानों री थाळी माथे गऊं री रोटियों माथे देसी खोंड। खोंड। अन मोटोड़ो भाई बाड़ियों घी घात न आयो भाई री थाळी कने। अरे। मों जोन लुगाई है डोला काढ़े। खमा। आड़ंग में पड़ सड़ियो री कीकर काढ़े। हाँ। एने के रे मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था पादरा कीधोड़ा। हाँ। पेलो मूंगो पतळक्यो। अरे। आकड़ खादी। हाँ। पड़ियो नैनके भाई थाळी माथे पड़ते ही बाड़ियो आप ऊंधो कर दियो। कर दियो। घी हूँ भरीजी थाळी, कोनों माथूं सिले ने घी जावे मूंगों में। हाँ। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढळे ने मूंग खराब वे। खमा। के तू कळप मती, होच मती कर। अरे। भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। जाए। आए भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों बोरा करे ज्योंरी जड़ियों उखळ जाए। अरे आड़ंग घणो अजीब बिन बादळ बरसे नहीं। अरे। आए आड़ंग घणो अजीब बिन बादळ बरसे नहीं। अरे। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। क्योंकि भाइयों री भीड़ तो भाई बांगी, बीजे भागे कोनी।